आवव सज्जनों, रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड, जेमे दोहा क्रमांक 8। बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा मैं मानी। मारा बाली राम तब, हृदय माझ सर तानी। आवव सज्जनों, ए पावन प्रसंग ला आप सबके बीच में पिरोय के प्रयास करहूं। अब मैं सबले पहिली एक ठी बात पूछहूं, अब्बड़ बेर के सोचत रहेंव, लगभग घड़ी में 12 बज गे हे ना, मोर घड़ी में लगभग 12 बज चुके हे। अब ये मंच के अभी तक 12 नहीं बजे हे। का ये बोड़ा में अतकीच आदमी हो? अतकीच अकबो? मैं तो कभी-कभी मंच में जब देखथों ना, तो आयोजक समिति वाला मन ला कथों, रामायण कराय करो, अधिक से अधिक कराय करो, पाम्पलेट छपाय करो, मंडली ले एंट्री ले करो, अउ जे दिन कार्यक्रम होथे ते दिन मंडली ल मत बलाय करो, सीधा-सीधा मंच ला बना करके रेडियो लगाय करो, रिकॉर्डिंग ला चलाय करो, अउ 2000-2500 रुपया संतावना राशि ना सीधा मंडली के गूगल नंबर में भेज दे करो। मंडली वाला घलो खुश, आयोजक घलो खुश, अउ तहू मन खुश। अभी राम कथा होत हे तेमे लगभग मैं इसे देखथों, इंचेच के बात नहीं, जिहां जाथों तिहां देखथों, आदमी कमी, आदमी कमी, आदमी कमी। आखिर राम कथा से आप हम सब उब गेन का? हैं? आखिर हम राम कथा से उब गेन का? आज विचार करे के बात हे सज्जनों। बस आज आखिर रामायण के आयोजन काबर करथन, एला विचार करना हे आयोजक। गांव वाला विचार करना हे, आखिर रामायण के आयोजन काबर होथे? काबर जेन चीज ला, जेन चीज के गाय ले, जेन चीज के सुमरन करे ले आदमी भवसागर से पार हो सकथे, एक कटु सत्य हे। दाई मन ला सरल हे, बारी मथे घृत होई बरु, सिकता ते बरु तेल, बिन हरि भजन न भव तरी, या सिद्धांत पेल। जइसे दाई मन हा मही बिलोथे नहीं वो, देखो, चलो अतकी झन हो कोई बात नहीं, लेकिन अतकी झन मन एक बार कम से कम हुंकारू दे करो, है ना? हाँ, अउ नी गोठियाहू त मत गोठियाहू, मुड़ी ला डोला सकथो नहीं। हव तेल हव, नहीं तेल नहीं, ठीक है, कोई बात नहीं। मोला ज्यादा श्रोता से उतना कोई खास मतलब नहीं रहा। अगर दू चार झन घलो कोई ठोस वाली बइठे नहीं, ओतकी काफी रथे भैया, है ना? अउ ठोस ठोस मन बइठे, अउ पोचवा मन के ठिकाना नहीं हे। अब एकर तो पंखा चलत हे, बइठ नहीं पाय, वो पोचवा मन उड़ा दे। चलो, दाई हो, मैं कहना ये चाहत हूं, आज जिहां राम कथा होथे, उहां आदमी सकलाय काबर नहीं? एक सत्य बात हे, बिना भगवान के कथा बिना, भगवान के भजन बिना, इस संसार में कतनो धनी व्यक्ति रहे, भव से पार नहीं हो सके। दाई मन मही बिलोय बर जाथे, मही ल बिलोथे दाई मन, तब मही ल बिलोबे त का निकलथे ओमे? लेव ना बताव ना, का निकलथे? लेव ना बताव ना। हाँ, लेवना। मही ल बिलोबे त लेवना निकलथे, एकदम सरल हे ना। पानी ल बिलो के लेवना निकाल डारहू, लेकिन बाबा तुलसीदास जी कथे, पानी ल बिलो करके लेवना निकाल सकथे, ये सरल हे। अब प्रयास तो करहू, पानी ला, वो मथनी रथे नहीं, वो मथनी ला मथ के देखहू, ओमे पानी ला बिलो करके लेवना निकाले जा सकथे, ये सरल हे। रेती ला, तुम्हर गांव में आटा चक्की हे नहीं? हाँ भाई। रेती ल 2 किलो 4 किलो लेग जाहू आटा चक्की वाला कर, अउ कहू एला पीस तो भैया अइसे के। काबर? त दरगहन वाला किहिस, रामायण वाला ह ले तो। रेती ला पीसे के बाद में ओमे तेल ओगर सकथे, ये संभव हे। मैं नहीं कहत हूं, बाबा गोस्वामी तुलसीदास जी के। पानी ला मथे के बाद में घी निकल सकथे, रेती ला पिसे के बाद में तेल निकल सकथे, लेकिन याद रखना भाई, बिना भगवान के भजन किए भव से पार नहीं हो सकन, भव से पार नहीं हो सकन, भव से पार नहीं हो सकन। एला केवल मैं बतात हूं या तुलसी बताहे, बात नहीं, जतना मंडली आही सब बताही। एकर बाद भी समझ नहीं आए, वो बोल के गिस तहू ल समझ नहीं आए। उंकरे गांव रामायण में जाबे त उही नहीं आए, वो बोल के गे हे। अरे गांव वाला ला समझ नहीं है तो नहीं है, कम से कम तें त बोले हस ना, तोला समझदारी होना चाहिए। भगवान के भजन बिना भव से पार नहीं। आवा, इही भाव ला आप सबके बीच में रखा, ये पावन प्रसंग आप सबके बीच में रखा। बहिनी, ये कथा कहाँ की कथा है? बाली अउ सुग्रीव दो झन भाई रहिस, जानथो? सबके जीवन में ये घटना घटथे, सब परिवार से जुड़े हन। दो भाई, तीन भाई सबके घर में। लेकिन याद रखना, बाली अउ सुग्रीव में इतना प्रेम रहिस, अउ पता नहीं वो प्रेम हे तेन ह कुछ समय के बाद में इतना बदलाव हो गे कि बाली बर सबले बड़े दुश्मन हे ते सुग्रीव हे, अउ सुग्रीव बर सबसे बड़े दुश्मन हे ते बाली। बाली अउ सुग्रीव के जीवन में ऐसे दुश्मनी आइस अउ ऐसे दुश्मनी आइस कि एक दूसरे के शकल देखना पसंद नहीं करे। तबे भगवान राम लक्ष्मण माता जानकी के हरण हो चुके हे, कथा ला मैं ज्यादा नहीं बताऊं। माता जानकी के हरण हो चुके हे अउ किष्किंधापुरी में बाली रहय अउ ऋषमुख पर्वत में सुग्रीव रहय। अब सुग्रीव ऋषमुख पर्वत में काबर रहय? काबर बाली सन में पटे नहीं, बाली सन में बने नहीं। अउ ऋषमुख पर्वत के नाम ला ऋषमुख काबर रखिस, एक बात बता देथंव। वहां ऋषि रहिस, ओ ऋषि के मुख से एक बात निकले रहिस हे कि जेन भी व्यक्ति बाली जैसे अभिमानी अगर ये पर्वत में आ जाही ना, त ओकर मृत्यु ये पर्वत में आते ही हो जाही। ये ऋषि के मुख से निकले हुए बानी, ये पाय के ये पर्वत के नाम ऋषमुख पर्वत हे। आज उही ऋषमुख पर्वत में सुग्रीव हे तउन बइठे हे अउ सुग्रीव के संग में भगवान राम अउ भाई लक्ष्मण अउ संग में हनुमान जी महाराज। अतका झन के दल हे, एके दल हे। अउ ओ दल में कोन हे? ओ दल में बाली बस हे, है ना? अब ओती बाली हे तउन बार बार, बार बार सुग्रीव से अटैच करत हे, लड़ाई करत हे, बार बार आके लड़ाई करे दोनों झन, जेमे सुग्रीव हे तउन हार जाय। अब सुग्रीव ते हार जाय त भगवान हे तउन ओकर साथ में हे, अउ भगवान हे तउन एक कसम खाय हे दाई। का कसम? सुन सुग्रीव मारहूं बाली एकहि बान, ब्रह्म रुद्र शरणागति गय न उबरही प्राण। भगवान हे तउन कसम खाय हे। अउ देखो, याद रखना, भगवान हे ते रावण ला मारे बर घलो कसम खाइस, अउ बाली ला मारे बर घलो कसम खाइस। हैं? रावण ला मारना रहिस ना, त भगवान हे तउन ऋषि के आश्रम में जाकर के संसार के जतना रावण हे तेला मारे बर एके बार कसम। कइसन? निसिचर हीन करौं मैं, भुज उठाई प्रण कीन, अउ सकल मुनि के आसिरम, अउ जाजी जाजी सुख दीन। भगवान हे तउन कसम खाइस कि ये धरती में जतना राक्षस हे, जतना निशाचर हे, ओला मारे बर मैं कसम खात हंव। अब चिंता करे के बात ये हे, ये धरती में कहि दिस, मतलब अभी भी कहत हे, अभी भी ये धरती में जतना निशाचर तेला मैं मारहूं। त ये बताओ, निशाचर काला कहाथे हो दाई हो? हाँ? निशाचर, what is निशाचर? निशाचर क्या है? त निशाचर काला कथे? निशा, निशा मतलब रात्रि, अउ रात्रि में चलने वाला। अभी तुम्हर गांव डामरीकरण में जाके देखहू, 12 बजे, 1 बजे रात तक, हेलो, से कहा था। वो इतनी निशाचर हे वो। जे हा 12 बजे, 1 बजे रात तक जागत रही, पक्की रोड में रेंगत रही, हाँ? वही निशाचर। त याद रखना, रात्रि में तीन झन चलथे। हाँ, मैं आरोप नहीं लगात हंव। रात्रि में तीन प्रकार के आदमी मन चलथे। एक चलने वाला के नाम हे जोगी, जे योग करथे अउ रात भर जाग करके योग करथे। त ये बताओ, ये मोबाइल वाला योग करे बर गे? हाँ? तुमन बताओ, ये रात की फोन करथे त योग करे ल गे हे? नहीं। अउ दूसरा जागने वाला जो, पहली योगी अउ दूसरा भोगी। दूसरा जागथे कोन? जे भोग करे बर जाथे। अउ तीसरा जागथे कोन? जेला रोगी की। त ये तीनों में ये रात की जागथे ते कोन हे? योगी हे कि भोगी हे कि रोगी हे? अब मोला तो अइसे लागथे, सबसे ज्यादा अभी जेला देखबे तेला एक ठे बीमारी हो गे। तुम्हर गांव के बात नो हे, हमर गांव में सबसे ज्यादा बीमारी हो गे का के? मोबाइल के बीमारी हो गे। अउ ये 12 बजे जागने वाला कोई नहीं, केवल एक रोगी हे, एक रोगी व्यक्ति जे 12 बजे रात तक जागथे। अब निशाचर, इही निशाचर जे रात्रि में जागथे। अउ सज्जनों, अउ निशाचर कोन ला किही? माता पिता गुरु मानई न देवा, अउ साधु न संत करावही सेवा। जेन माता पिता ला देवता नहीं मान करके साधु संत के सेवा नहीं बजा सके अउ उल्टा साधु संत ला सेवा बजवाथे, दाई हो, अइसने व्यक्ति ला निशाचर कहे जाथे सज्जनों। एला मैं नहीं कहत हंव, बाबा गोस्वामी तुलसीदास जी की, अइसने आदमी निशाचर हे। आवा, आज भगवान राम हे तौन कसम खा दिस, सुग्रीव, सुन, ते चिंता मत कर, ए बाली ला मैं एक बान में मारहूं। काबर? ए बाली हे तौन निशाचर के प्रवृत्ति हे। अउ निशाचर, ए पाय के निशाचर ए बाली हा, ए पाय के राक्षस हे, जेन व्यक्ति हे तौन अनुज बंधु भगनी सुत नारी, अउ सुत सन कन्या सब ए चारी। जेन व्यक्ति ला दाई दाई बरोबर नहीं दिखे ना, जे व्यक्ति ला बहिनी बहिनी बरोबर नहीं दिखे, जे व्यक्ति ला माँ माँ बरोबर नहीं दिखे, वो व्यक्ति ये धरती में जीते जी राक्षस के समान हे दाई हो, राक्षस के समान हे, राक्षस के समान हे। तब भगवान राम किहिस, बाली, सुग्रीव सुन, आज ए बाली हे तौन ला मैं एक बान में मारहूं, ते चिंता मत कर, अइसे किहिस। अब आवा, बाली अउ सुग्रीव के लड़ाई हे तौन चलत हे, अउ चलत चलत धीरे धीरे आज समय बीतत हे। अउ आवा, आगे का होथे, एक सुंदर भजन आप सबके बीच में, तत्पश्चात चर्चा होही। बोल सियावर रामचंद्र की जय।